ओकर खाता में पैसा जात। वो समारोह में एक छत्तीसगढ़िया कलाकार ला एडवांस पैसा दे रहिस हे। ओकर होटल खर्चा में एक कलाकार यहाँ परफॉर्म कर देथे हमर। छत्तीसगढ़िया कलाकार मन के अपमान करना बंद करो। रायगढ़ के राजा रहिस हे, एक कार्यक्रम ला छत्तीसगढ़िया कलाकार मन बर रखे रहिस कि ओकर मन के सम्मान होवय कहिके, लेकिन आज देखहू कि ये बाहरी कलाकार मन के सम्मान छत्तीसगढ़ में होवत हे। छत्तीसगढ़ में अनेकों कलाकार हवय, स्वर सम्राट दुकालू यादव हे, सोरखो पीला कहिथे सीमा कौशिक जी हवय, अइसे अनेकों कलाकार हवय, ये मन ला जगह नहीं देवत हे, जो कि बाहर के आए कलाकार मन ला 40-40 लाख, 50-50 लाख रुपए में बुलाया जाथे। का छत्तीसगढ़िया कलाकार मन में अतना क्वालिटी नहीं हवय का कि बाहर के बुला के आप यहाँ बढ़ावा देथव बाहरी मन ला? लक्ष्मण मस्तुरिया जी रहिस हे, ओकर एक एक गीत ला सुनहू, छत्तीसगढ़िया मन के रोंगटा खड़ा हो जाहू। छत्तीसगढ़िया अस्मिता अउ स्वाभिमान के साथ जिये ल सिखात रहिस लक्ष्मण मस्तुरिया। बाहर के परदेसिया कलाकार मन का सिखात छत्तीसगढ़िया मन ला? देखो, बड़े बड़े कलाकार आवत, कोई शिक्षा के गाना नहीं गावत हे, कोई भी स्तर में, खाली प्यार मोहब्बत। अउ कुमार विश्वास जी आए रहिस, ओकर से तो अच्छा मैं मानता हूँ हमर लक्ष्मण मस्तुरिया जी, हमर कवि मीर अली जी हवय, छत्तीसगढ़ में हवय, जो छत्तीसगढ़िया के संस्कृति सबो चीज ला बगरावत हे। यही मन छत्तीसगढ़ के संस्कृति मन ला बचा के रखे हवय। ठीक।